मोती माता याडी की। अजमल घरोटा की। कोनी काई? हा। आचे भजन वेरी छ। वा, वा। के वेरी छ? काई? की दुरेर पके आयेचा। हा। हलमलन चले जावा। वा, वा। आचे बोलन चले जावा सवार। काई? एकमेके नाम निकळच करताणी। काई रे? सतसंगतेमा जाते रीजो, सतसंगतेमा जाते रीजो, सतसंगतेमा जाते रीजो। खरोखर छ। शाबास। बेटी वाळे केरे जे एखादी शास्त्र लगाव। बरोबर, बरोबर। एखादी काहीतरी आचो मार्गदर्शन काढो। बरोबर। येर माईज मत गमा। कोनी, कोनी। याडी याडी बापू बापू करून संतोष महाराज राज समजाय। कोनी काई? खरा विषय पकडो तम आब। करताणी भजन केरो छ। हा। कोठे ते आगा चले गे, चले गे। जगमाई अमर वेगे ना। कोठे ते आगा चले गे, चले गे। खोटे वेते जको आग चले गे, चले गे। वा, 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 वा। जगे माई अंबर वेगे। हा। कोनी काई? शाबास। खोटो वेतो तो राजा। वा, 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 वा। हमार सुधाकर महाराज केलागे। वा, वा। विभीषण। हा। जामेती तरो। शाबास। पण विभीषण कोम केर छ? बरोबर। केर कोम छ? वा, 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 वा। सूर्यवंशीर कोम छ। शाबास। रावणेर भाई वेतो काई? कोनी काई? तमने महाराज लोकुन। सुधाकर महाराज केलागो, फटाकाती बडा नाकच कच रावण। वा, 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 वा। अरे विचार करन देखो। अरे रावण अतरा तपस्यारी मनक्या, ये धरती कोई कोनी हेते। अरुण महाराज विचार करेर वात छ। हा। बापेर एकदार बेटा जल्दी अग्नि डाग देनी। वा, वा। हेच काई? हा। आणि मग रावणेन साला बाद प्रमाण आपण अग्नि डाग अग्नि डाग, पुण्यवान तमचोक रावण छ। करो विचार। हा। साला बाद रावणेर पुतळा बाळे चक्को। सात काम छोडे पडे पडे, आठम बाम नान लगायो रावणेर ये मयो। अग्नि काष्ट देरे चक्को नी होना। बरोबर। तम काई बेटी बेटा छ काई वर? हा। का अंगार लगा, चौथार बापेर एकदार रुंडी लगा देने परत देखे कोनी तम। शाबास, शाबास। अनु बारंबार। आई। 12 मिना, 12 मिना अग्नि काष्टा देरो। वा रे वा। बस काई। अरे 7000 वर्ष तप कर मेलो धेटो मुंडी घालन। की जरले रे तिघे पवारा। विचार करे सरीक वात छ। वा, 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 वा। मर्यादा पुरुष राम वेतो। वा, वा, वा। म एक देवेर निंदा कोनी करो, एक वात केरो छु। विषय छेनी महाराज, निंदा। विषय सरीक वात छ। हा। जना सुपर्णकार मन लक्ष्मणे चलेगो वाया करे पुरता। शाबास, शाबास। मर्यादा पुरुष राम वेतो। वा, वा। लग देतो बाई। हा। तारो हमारो वंश वेगळे छे, जमरो कोनी। जमेवाळो कोनी, टाळमेन संबंधेरो। निस्ती वाया मांगणी मांगी तो मोर नाक काट नाकी। वा, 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 वा। अनु रावण वटान लेगो सीतान। हा। बगीचाम रखाड़ो वर रक्षण सुद्धा बाईन रखाड़ो। वा, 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 वा। आदमी कोनी रखाड़ो। शाबास। धक्को कोनी लगायो सीतान। बस खराब आपण जागो छे। वा, वा, वा। ये आपणे बली राजा बली। वा, वा, वा। भगवान, हा, जेदनाऊ शेषर यज्ञ लगायो। शाबास, शाबास, शाबास। भगवानेर ताकद कोनी ओर यज्ञ भंग करे। कोनी रे भिया। बालक भरतानी आयो भीक मांगो वरडे। हा। के नाही? बली कर। बली, राक्षस हेतो तो बली। वा, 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 वा। भगवान बालक भरतानी मांगो वरडे ते भीक जरा दान दिनो। बरोबर। भगवान हेते का कोनी मारो जागेर जागेर। हा। अपचिती चलती नहीं, परचिती चले तत्काल। वा, वा, वा। बली जिंदा स्वर्ग जाना चाहता था। भेज दियो पता। वा, वा। महाराज के लागे। हा। काळो बळद देखो कच म। एक तर भिडे वारू, पटेल। वारूच कच, टिलेप मट्टी पडे देवी कच। हा। अरे न काई देखते हो तो देखते हो, मोबाईल देखते हो। वा, वा, वा। बकासूर कवडाक छ। हा, नानक्या सोच। आणि शिंग जन्नू घालत नुसलं आज गाडी। हा। बकासूर कच येन खानदेशी बकासूर। येन खानदेशी बकासूर। तमेन मालम छ। वा, वा। केडी केडा दी दात, हा। चार दात रेतच गेम रच। वा, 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 वा। आणि जर दातेर मस्ती लगी तेवढ नात काढा। अरे सुधाकर महाराज मालम छेनी। खानदेशेर संतोष काही काम। हा? वोन मालम छेनी नी हाल। अब आपली दातेर मस्ती लगी। कंसेर दोष छेनी। वा, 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 वा। कंसेन आकाशवाणी के दिनी। हा। कि बा तारोज भेनेरो आठवो पुत्र तोन मारेवाळो छ। शाबास, शाबास। अब आकाशवाणीच के दिनी तिरी। हा। पछ मन केर डर वेतो काई? कोनी, कोनी, कोनी। पछ कत येऊ? हा। जन्म कत? घरे माई। गोकुळेर माई, मथुरार माई। शाबास, शाबास। आणि ग्यो कत? गोकुळे माई। केर धाकेती? कंसेर। कंसेर धाकेती। हा। राक्षस धाकेती देवेंचे पर पळे आगे कोनी। वा, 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 वा। कोनी काई? हा। पिसा कुठं भगवान ध्यान भुलागो छ। भगवान। वा, वा। भोलेनाथ। हा। जालिंदर नामेरो राक्षस वृंदारो घरेवाळो। वा, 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 वा। वृंदार घरेवाळो। घरेवाळो, जेन आपण तुळसीर झाड घरे मुंडाक लगा मेली। शाबास। घरेवाळो। हा। जना महादेव दबायो। हा। तो महादेव ताकद करी परी गोरसा होटो होन मार नाकू कर। कोनी रे भिया? भगवान विष्णु जाताणी वो वृंदार भक्तीन डाग लगाय। शाबास। बस को तो तम खोटे आपण जग देव छ। वा, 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 वा। के लागे हमार महाराज। हा। याडी बापेर सेवा कर। याडी बाप। याडी बापेर सेवा कराचा नी। हा। आणि करन वाळेचा। का कोनी करा? वा रे वा। संत के मेलेच। हा। आणि केते चलियारेच। केरे याडी बापेर सेवा करो। आणि सेवा करे समय मेवा मळे वाळो बी छेनी। छेनी। हा। करताणी संत केरेच। शाबास। मत भूल जो याडी बापेन वो जन्म दिले आपणेन। मत भूल जो याडी बापेन। बापेन। वा, वा, वा। ओ जन्म दिने आपणेन, मत भूल रे याडी बापेन। मत भूल याडी बापेन। आपण दी कोळ बाटी जर शिल्लक खालदे। वा, वा, वा। तो आपणो पेट दुखेन जाव। हा, हा। जीव घबरावच। वा, वा, वा। वो माता माऊली याडी। हा। जगेरी जननी। वा, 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 वा। 2.5 किलोर गोळा लेताणी। हाय। फुल नाही बघा पडला। हाय, हाय, हाय। वारे, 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 वारे। याडी बापेर जतरी कीर्ती गाया। वा, वा। वतरी कमी छ, पण आब जमानो कसा वेगो छ। हा। केदिने जना महाराज, हा, की चलता देवन पूजले, क्या पत्थर से काम, काम। तुझे आत्मा वही शालिग्राम। वही शालिग्राम। जतरा खराय परायर छ। वा, वा। वतरा जीवते जीवतेपणेम खराव। याडी बापेन सजार छ। हा। तो जीवतेपणेम सजाव। वा, वा, वा। याडी बापेन जर देव बणायर छ तो जीवतेपणेम तीर्थे ले जाव। वा, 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 वा। एवढी गत कसी वेरी छ? हा। रस्ता, रस्ता। मुये मरदान काय सदा चोरे। मुये मरदान काही सजावचो। वा, वा, वा। बस ठाले पाले डपडा वजावचो। वा रे वा। वो काही देखे राव कैला? कोनी को, काही करो। डपडा लगा रे छो, डीजे लगा रे। डीजे लगा रे छो, बँड लगा रे छो। जना जीवतो वेतो जनाच कोनी। काही कोनी खराय। अरे पण लारती डपडा। अरे कोटा बार लागे, रातभर चिलटा काटे म्हणून महाराज। गाडी मंगावच जागे जागे। हा? भजनेरी। वा, वा। वाट लगाय। महाराज। अरे जीवतेपणेम कडे असं हरी भजन सांभळाय कोनी। वा, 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 वा। खरंच सत्य केला गे। हा? मुये मरदान काय। सुनाव छो। का? हाय। अरे जीवते पडन कोनी दिने ग पाणी। वारे, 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 वारे। कोनी दिने कपडारी पेनला गोटी। हाय, हाय, हाय। शाणे जायचं। वा, वा, वा। छोटोस दृष्टांत छ। हा। एकच बेटा रे डोकरा। वा, वा, वा। शाळा शिकाताणी साहेब बणायो। साहेब बणायो। मोठे घरेती वाया करन ले आयो। शाबास। मोठे घरेर बाई। बाई। मोठ्या घराची सून, त्याला बटकीचा गुण। वा, वा, वा। मोठे घरेर बाई। हा। बंगला बंधा दिनो डोकरा। वा, वा। छोरा साहेब वेगो करन। शाबास। साडे मनक्यार लत काई छ? हा। कती बेटेरो, तमाकू खायरो, थुकेरो, बेडका फेकेरो। वा, वा। बाई के लागी। हा। तार घरेम कोई भी साहेब लोक आवच का? हाय। अरे ये बंगला मा सारी थुक थुकन घाण करू। डोकरा सारी घाण कररो छ। येनु मुंडागेर कोठा बंधा दे। वा, वा, वा। मुंडागे हलकीस मावटी बंधा दिने। हा। बंगला पर मातृ पितृ छाया। हाय। अरे याडी बापेर कोठा चिलटा कटाया। वा, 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 वा। घरे पर नाम लखच। आणि घरे जको नाम लखच। आई वडिलांची छाया, याडी बापेन रातभर चिलटा कटाया। तो पछ याडी बाप कोठार माई। हा। अब्या ड्युटी चलल्या। छोरा कूलर फॅने माई। बाई घर टीव्ही देखू कर। हा। डोकरी डोकरा हाक मारू कर, बेटा तरस लागरी छ। पाणी दे। भूक लागरी छ। बाटी दे। ई टीव्ही आवाज बढाले, वन कसे सामने आव। छोरा कामे परती आव। हाय। छोरान केव बेटा। वा, वा, वा। सार जण हकाराचा रे, छोरी सांभळेनी, पाणी देनी, बाटी देनी। शाबास, शाबास। बुजू केव? हा। मारी याडी बाप तोर हकारच म्हणून बाटी पाणी का कोनी देती? वा रे वा। मग कामे रचू। हा। वो दूर रच म्हणजे सामान्य आव। सामान्य आव छ। तू एक काम करनी कोनू, काहीतरी लादा घंटी मंटी कर। वा, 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 घंटी। एकदम कसा उठल्या। देनो कंडा एसटी मेर घंटी। घंटी बांध दिनो। हा। केला ग बाजरा तमेन भूक लागी। हा। जरा घंटी बजा दे। घंटी बजा दे रो। पण साहेब परे आवडाक रे। शाबास। तो केला ग दादा, ही घंटी कशी रे? हा। तो बेटा, हमेन भूक लागच का? वा रे वा। ही घंटी बजावता जना तारी याडी बाप हमेन बाटी देवच। वा रे वा। छोरार माते बेटी। हा। छोरार माते बेटी। वाई। मिना दी मिना कोनी ये डोकरा मरगो। मरगो। सारी मालम पडगी। पडगी। छोरा शाळे मध्ये धापटो आयो। वा, वा। दादार गळे पकडन रोयो कोनी? हा। खाई खाई ती घंटी छोड। घंटी ठोको। घंटी छोड रो गळे लारे। हा। और बाप के लागो, बेटा, हम काई करो जी? काई? अरे बा, हा। ये दादा लार घंटी चल जाय का, तमार पिता खुशी घंटी लाई बजी का, ईज घंटी ई घंटी कामी आये, तमने करत छोड रो छो। करताणी घंटी छोड रो। अबे सायंटिफिक परपुऱ्याचं केर गरजच आहे नी। हा। जशी सेवा करिया आपण, वा रे वा। जशी बीज बोया वशीच खेती पाकेवाळी छ। वा, वा, वा। गरजच छेनी केरी। हाय। कोनी काई? अरे भुके ती चर चर मेरो बापड़ा। वारे, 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 वारे। अरे कोनी दिल ताजा बीजा करा। पद पदा ती बुद्धि करा। जय सेवालाल, जय सेवालाल।